Welcome to Time News Studios. You are watching 7 PM Bulletin. हमें कोई स्पेशल पैकेज नहीं चाहिए, हमें अपना हक चाहिए, हमें अपना हक दो। मेरा शौक था तो टीवी पे आके अपना ही हुकूमत के खिलाफ बोलना, मेरा शौक था इस्तीफा देना। अब वक्त है, इस्तीफा दो, इस्तीफा दो, फैसला करो। या सब बालों के अवाम के साथ है, या बदीन के अवाम के साथ है, या आप कठपुतली के साथ हो। अपना वजारत के लिए इनका हक पे सौदाबाजी ना करे। जब हम कहते हैं सिंध के अवाम डूब रहे हैं, आए मदद करो, वो कहते हैं कि हम इनको 300 रुपया भी नहीं देंगे। ये इनका बाप का पैसा है, ये बदीन के अवाम का पैसा है। आपको बदीन के अवाम को उनका हक देना पड़ेगा, वरना हम इस्लामाबाद का रास्ता जानते हैं और आप पहुंच के आपसे छीन करेंगे। यहाँ के अवाम, टंडोबाजों के अवाम मीडिया के थ्रू अपना चीफ जस्टिस से रिक्वेस्ट कर रहे हैं, जो यहाँ का अवाम का पैसा है, जो सिंध का अवाम का पैसा है, वो हमें दो। आपको इनका हक देना पड़ेगा। अब कब तक यहाँ के अवाम के साथ ये देना सलूक जारी रखेंगे? हम अब इसको बर्दाश्त नहीं कर सकते। सिंध के हक न मिलिया त असांखे इस्लामाबाद जो रस्तो ॾिठल आहे ऐं इस्लामाबाद अची पंहिंजा हक खसे वठंदासीं। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी पीटीआई सरकार के ख़बरदार करे छॾियो। बदीन में मेड़ाके के ख़िताब कंदे बिलावल चयो त इमरान ख़ान सिंध जे बरसात मुतासिरनि जी मदद करण त ठहियो, पर हमदर्दी जो इज़हार बि नाहे कयो। सिंध जो अवाम ॿुॾी वियो, पर वफ़ाक़ी वज़ीर चवनि पिया त 300 रुपया बि न ॾींदासीं। वफ़ाक़ी सरकार नाकाम थी चुकी आहे। बिलावल चयो त बदीन जे सिलेक्टेड वज़ीर तक जे अवाम लाइ कुझु नाहे कयो। पीपी चेयरमैन वफ़ाक़ी हुकूमत खां सिंध में ज़रई एमरजेंसी लॻाइण जो मुतालबो कंदे चयो त बरसातुनि ऐं ॿोॾि सबबि फ़सुल तबाह थी विया आहिनि। सुप्रीम कोर्ट खे अपील आहे त सिंध जो पैसो सिंध जे अवाम खे ॾिनो वञे। हाणे माटेली माउ वारो सलूक बर्दाश्त न कयो वेंदो। लाहौर जे गुजरपुरा वारे इलाइक़े में औरत खे ॿारनि आॾो लॼालुट जो निशानो बणाईंदड़ वहशी जवाबदार कानून जी पकड़ में न अची सघिया। पंजाब जे वॾे वज़ीर पारां जोड़ियल टिरुकनी कमेटी पारां वाक़े वारे हंध जो दौरो। पंजाब जे कानून वारे वज़ीर राजा बिशारत लाहौर मोटरवे ज़्यादती वाक़े खे अंधी वारदात करार ॾींदे चयो आहे त हीउ अहिड़ो वाक़ियो आहे जंहिंजो को सबूत कोन्हे, जंहिंजी बुनियाद ते अॻिते वधिजे। हीउ केस पंजाब हुकूमत ऐं लाहौर पुलिस लाइ चैलेंज आहे। राजा बिशारत चयो त मुतासिर औरत जा DNA जुज़ा वरिता विया आहिनि। वाक़े वारे हंध तां शाहिदियूं फॉरेंसिक लाइ मोकिलियूं वियूं आहिनि। CCPO जे बयान ते राजा बिशारत चयो त संदसि बयान नामुनासिब हो। पंजाब जे वॾे वज़ीर जी सदारत में इजलास थी रहियो आहे, जंहिंमें लाहौर मोटरवे वारे वाक़े बाबति हेल ताईं थियल अॻभराई जो जाइज़ो वरितो पियो वञे। लाहौर मोटरवे वाक़े में पुलिस ऐं कानून लागू कंदड़ इदारनि ॿेले मां औरत खां फुर थियल मुंडी ऐं घड़ी हथ करे वरिती। वाक़े वारे हंध वटि हथ आयल शयुनि मां जांच में अॻभराई जी उमीद। जियो फेंसिंग ज़रिए बि जवाबदारनि जी ॻोल्हा जारी। अॻूणे वज़ीर आज़म नवाज़ शरीफ़ पारां बि वाक़े जी मुसम्मत जवाबदारनि जी फौरी गिरफ़्तारी जो मुतालबो। जारी कयल बयान में नवाज़ शरीफ़ चयो त हीउ वाक़ियो असुल में मुआशरे ऐं पूरी रियासत जी बेहुरमती जो सानियो आहे। इंसाफ़ मिलण ताईं पूरो निज़ाम मासूम ॿारनि ऐं संदनि माउ आॾो ॾोही आहे। हमने ये फैसला स्कूलों पर छोड़ा है कि आप अपने हालात के मुताबिक बच्चों को क्लास में बिठाएं, लेकिन इस बात को यकीनी बनाएं कि वो फासले पर एक बेंच पर एक बच्चा बैठेगा, और अगर वो सेपरेट उनकी चेयर है या सिटिंग है तो उसके अंदर भी फासला होगा अच्छा खासा। हफ्ते का उन्हें छुट्टी ख़त्म कर दी है तो 6 दिन स्कूल खुलेगा। उससे ये होगा कि 3 दिन बच्चे स्कूल जाएंगे। मिसाल के तौर पर अगर पीर से शुरू होता है तो जो पीर को जाएंगे उनकी मंगल को छुट्टी होगी, वो बुध को जाएंगे। फिर उनकी जुमेरात को छुट्टी होगी, फिर वो जुम्मे को जाएंगे। 7 अप्रैल से लेकर 17 अप्रैल तक 2021
एग्ज़ाम्स हम कराएंगे 9वीं और 10वीं जमात के। 11वीं और 12वीं के एग्ज़ाम्स होंगे अगले साल, वो 18 मई से लेके 29 मई 2021 के दरमियान में हम वो एग्ज़ाम्स इनके ले लेंगे। छुट्टियां जो हैं गर्मी की अगले साल की, इस साल तो हमने ख़त्म कर दी हैं। मौसम सरमा की छुट्टियां वो नहीं होंगी इस मरतबा, वो हमने ख़त्म कर दी हैं। हफ्ते की छुट्टी हमने ख़त्म कर दी है ताकि जो वक्त आया है उसको किसी तरह से कैच कर सकें। वो 6 सितंबर 2021 को रिज़ल्ट अनाउंस होगा जो 11वीं और 12वीं जमात का है। 9वीं 10वीं 11वीं 12वीं की जो क्लासेस शुरू होंगी वो 2 अगस्त 2021 से। हलंदड़ साल सियारे जूं मोकलूं न थींदियूं, ईंदड़ साल गर्मी जूं मोकलूं रुगो जुलाई महीने में थींदियूं। छंछर वारी मोकल भी ख़त्म कई वई आहे। सिंध जे तालीम वारे वज़ीर सईद गनी चयो आहे त 15 सितंबर खां SOPs तहत तालीमी इदारा मरहलेवार खोले रहिया आहियूं। हिकु ॾींहुं हिकु क्लास ऐं ॿिए ॾींहुं ॿिए क्लास खे पढ़ायो वेंदो। हिकु बेंच ते हिकु शागिर्द विहंदो। हुकूमत सां गॾु वालिदैन, स्कूल्स, इंतिज़ामिया, ट्रांसपोर्टर्स ऐं SOPs ते अमल दरामद कराइनि। सईद गनी चयो त कोरोना वायरस घटि थियो आहे, ख़त्म नाहे थियो, वायरस ॿीहर पकड़जी सघे थो। नैब खंड स्कैंडल जी जांच लाइ गॾियल जांच टीम जोड़े वरिती। CIT जे मेंबर्स में 2 इन्वेस्टिगेशन ऑफिसर्स, माली माहिर, लीगल कंसल्टेंट ऐं फॉरेंसिक माहिरनि सूधो ॿिया शामिल। नैब जी पधिराई में चयो वियो आहे त खंड स्कैंडल बाबति जांच जी निगरानी DG नैब रावलपिंडी इरफान मंगी कंदो। जांच रिपोर्ट जो माहवार जाइज़ो वठण जो भी फ़ैसिलो। नैब तर्जुमान जो चवणु आहे त CIT समूरनि सूबनि मां खंड ते ॾिनल सब्सिडी जो रिकॉर्ड हासिल करे सघंदी। समूरनि बाग़ियल धुरनि खे पंहिंजी सफ़ाई में ॻाल्हाइण जो मौक़ो ॾिनो वेंदो। हर उन माण्हू ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी जंहिं गैर क़ानूनी तौरु सब्सिडी ॾिनी या वरिती। गॾियल मफ़ादनि वारी काउंसिल जे करे सॼो कमु रुकियल आहे। उहे माण्हू आदमशुमारी जा नतीजा दॿाए वेठा आहिनि। सिंध हाई कोर्ट तरफ़ां आदमशुमारी जे नतीजनि जो नोटिफिकेशन जारी न थियण ते कावड़ जो इज़हार। ॿुधणी दौरान जस्टिस मोहम्मद अली मज़हर रिमार्क्स में चयो आहे त आदमशुमारी जा हतमी नतीजा जारी न थियण सबबि मकानी चूंडूं रुकियल आहिनि त पोइ छा रुकियल हुजनि। इलेक्शन कमीशन जे स्पेशल सेक्रेटरी चयो त नयनि तकबंदियुनि लाइ आदमशुमारी जे नतीजनि जो ऐलान थियणु ज़रूरी आहे। वज़ीर आज़म ऐं क़ौमी असैम्बली सूधो ॿियनि वाॻियल इदारनि खे ख़त लिखिया। नतीजनि जो ऐलान त थियो पर नोटिफिकेशन अञा ताईं जारी न कयो वियो आहे। अदालत CCI इजलास ऐं आदमशुमारी जे नतीजनि बाबति रिपोर्ट तलब कंदे चयो आहे त ॿुधायो वञे त CCI खे हतमी नतीजा जारी करण लाइ केतिरो वक़्तु घुर्बल हूंदो आहे। कणिक सूबा इस्तेमालु कंदा त सब्सिडी बि सूबाई हुकूमतूं ॾियनि। वफ़ाक़ी सरकार तरफ़ां परॾेह मां कणिक घुराइण ते ॾिनल सब्सिडी सूबनि खां वापसि वठण जो फ़ैसिलो। ज़रियनि मूजिबि वज़ीर आज़म इमरान ख़ान जी सदारत हेठि अहम इजलास दौरान कणिक जा मुनासिब अघ तय करण लाइ कमेटी जोड़ी वई। इजलास में फ़ैसिलो कयो वियो आहे त ॿाहिरियां घुरायल कणिक जी ट्रांसपोर्ट सूधो ॿिया ख़र्च बि सूबाई हुकूमतूं अदा कंदियूं। वफ़ाक़ी सरकार पंहिंजे फ़ैसिले खां सूबनि खे आगाह करे छॾियो। सिंध हुकूमत कोरोना ऐं बरसाति मुतासिरनि में रोक रक़म विरहाइण जो फ़ैसिलो करे वरितो। चीफ सेक्रेटरी मुमताज़ शाह जी सदारत हेठि इजलास में बरसाति मुतासिर ज़िलनि में मुतासिरनि जा अंगखर गॾु करण लाइ कमेटी क़ाइमु। कमेटी खे 3 ॾींहनि अंदरि DCs खां अंगखर वठी रिपोर्ट पेश करण जी हिदायत। इजलास में ब्रीफिंग दौरान ॿुधायो वियो त नाज़रा, BISP ऐं पोलियो वर्कर्स जे रजिस्टर ज़रिए डेटा हासिल कई पई वञे। चीफ सेक्रेटरी मुमताज़ शाह चयो आहे त बजट में मुआशरती तहफ़ुज़ लाइ 34 अरब रुपया रखिया विया आहिनि। सिंध बैंक ज़रिए स्मॉल इंडस्ट्रीज़ जी बहाली लाइ आसान किस्तुनि ते कर्ज़ा ॾिना वेंदा। बजट में चांवरनि जी पोखी बहितर बणाइण, भाण जी फ़राहमी ऐं ज़रई दवाऊं ॾियण लाइ 1 अरब रुपयनि जा फंड्स रखिया विया आहिनि। शादी लाज भरिसां हियाऊं ॾारींदड़ वाक़ियो। ॻोठु मोहब्बत ख़ान खोसो जा 4 ॿारड़ा ॾोरो प्राण में बुॾी फौत थी विया। फौतुनि में 3 सालनि जी नींगरी कमली, 6 सालनि जी नींगरी माहौल, 5 सालनि जो लालचंद पुट ऐं 4 सालनि जो टीकम कोल्ही शामिल। वारसनि मूजिबि हिकु नींगर पेर तिरकण सबबि वाह में किरी पियो त ॿियनि खेसि बचाइण लाइ ठपो ॾिनो ऐं पोइ 4 ॿार बुॾी फौत थी विया। 2 सगन भाइरनि सूधो फौती ॿारनि जा इलाज करे सिहत मर्कज़ पहुचाया विया। वारसनि में कोहराम मची वियो। घोटकी जे इलाइक़े सरहद भरिसां नींगर सूधो 4 ॼणा मुबैना तौरु अगवा। साहिब मीरानी, कुर्बान अली, बहादुर अली ऐं नींगर मिक़दाद अली मीरानी सूफ़ी बुज़ुर्ग अनवर अली शाह जे मेले ते घुमण विया त धाड़ेलनि मुबैना तौरु खेनि अगवा करे छॾियो। सरहद थाणे ते 4 ॼणनि जे अगवा जो केस दाख़िल। मुख़बिन जे वारसनि चयो आहे त लॻातार कोशिश करण बावजूदि
चइनी मुखबिन सां राब्तो नाहे थी सघियो। संदन मोबाइल फ़ोन बंदि थी विया आहिनि। पुलिस खां मुखबिन जी बाज़ियाबी लाइ फ़ौरी कार्रवाइयूं करण जो मुतालबो। जाम शोरो में बेदर्दी सां क़त्ल थियल वज़ीरा छछर जे केस में अहम अख़बराई। सजावल पुलिस ॻोठ वॾा छछर भरिसां कार्रवाई दौरान पुलिस अहलकार अमजद अली छछर के गिरफ़्तार करे वरितो। दरियंद छो आहे त सजावल पुलिस तरफ़ां गिरफ़्तार कयल अहलकार खे अणॼातल हंधि मुंतक़िल कयो वियो। अञा ताईं संदसि गिरफ़्तारी बि ज़ाहिर न थी आहे। सिंध यूनिवर्सिटी जे असिस्टेंट प्रोफेसर अब्दुल रज़ाक छछर चयो आहे त पुलिस संदसि भाउ खे ज़ाहिर न कयो त अदालत सां राब्तो कयो वेंदो। SSP जाम शोरो पुलिस जे छापनि ऐं गिरफ़्तारियुनि खां लातालुकी ज़ाहिर करे छॾी। अमजद परवेज़ जो चवणु आहे त सजावल पुलिस कार्रवाई करण खां अॻु खेसि आगाह ज़रूरी करे हा। दरियंद चवणु आहे त वज़ीरा छछर क़त्ल केस जी DNA टेस्ट मैच थियण जे हवाले सां ॻोठ वॾा छछर मां गिरफ़्तारियूं कयूं वियूं आहिनि। डॉक्टर माहा जी क़बर कुशाई ते को बि एतराज़ नाहे। कराची जी मक़ामी अदालत डॉक्टर माहा जी क़बर कुशाई ऐं ॿीहर पोस्टमार्टम लाइ दरख़्वास्त मंज़ूर करे वरिती। लिखत में फ़ैसिलो जारी। फ़ैसिले में चयो वियो आहे त कानून मूजिबि अदालत जांच में मुदाख़लत नथी करे सघे। डॉक्टर माहा जी क़बर कुशाई ऐं पोस्टमार्टम कानून मूजिबि कयो वञे। अदालत में दाख़िल थियल दरख़्वास्त में पुलिस मौक़िफ़ इख़्तियार कयो हो त डॉक्टर माहा खे खाॿे पासे खां मथे में गोली लॻी ऐं साॼे पासे खां पार थी वई। फरियादी जी दरख़्वास्त आहे त डॉक्टर ग़लति रिपोर्ट ॾिनी आहे। संदसि मौक़िफ़ जी तस्दीक़ लाइ डॉक्टर माहा जी क़बर कुशाई पोस्टमार्टम ऐं वधीक तिबी मुआइनो कयो वेंदो। SSP खैरपुर गंबट भरिसां मदरसे में ख़िताबी नींगर ते तशद्दुद वारे वाक़े जो नोटिस वठंदे मौलवी अब्दुल गनी खे गिरफ़्तार करण जी हिदायत करे छॾी। ॻोठ रेडर लाशारी में मदरसे अंदरि सबक़ यादि न करण ते नींगर ते तशद्दुद कयो वियो। वीडियो में मौलवी जे तशद्दुद में नींगर उभ ॾारींदड़ रड़ियूं कंदे नज़र अची रहियो आहे। इलाइक़े वासियुनि जो चवणु आहे त मौलवी अब्दुल गनी रोज़ानो ॿारनि मथां तशद्दुद कंदो आहे। नींगर जे वारसनि तरफ़ां मौलवी ख़िलाफ़ कार्रवाई जो मुतालबो। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, टाइम न्यूज़ सां गॾु आऊं आहियां ताहिरा वज़ीर। हेडलाइंस सां वठियूं तफ़सीली ख़बरूं शॉर्ट ब्रेक खां पोइ।